નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ વિદ્યાશાળામાં ધોરણ આઠની જે નવી સ્વ અધ્યયન પોતીના ભાગ નંબર પાંચના હિન્દી વિષયના પાઠ નંબર બે કચ્છ કી શહેર તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ વિડીયોની અંદર જોઈશું તેમની સ્વ અધ્યયન પોતીનું પોસ્ટર પણ અહીં આપેલ છે જે તમે અહીં જોઈ શકો છો તેમનો સારાંશ પણ અહીં તમને આપેલો છે પ્રશ્ન એક અ सही विकल्प के सामने चोरस बक्स में खरा का निशान कीजिए नंबर एक मैं गांधी स्मृति का स्थान हो आदिपुर नंबर बे मैं गुरु नानक के चरण से पावन हुई भूमि हो हु। लखपत नंबर त्रन मैं भुज शहर के वैभव का प्रतीक हूँ हमीरसर नंबर चार कंडला क्या है बंदरगाह नंबर पाँच कच्छ को हम म्यूजियम कह सकते हैं क्योंकि यहाँ अनेक दर्शनीय स्थानों का वैविध्य है प्रश्न एक ब सही विधान के लिए खरा का और गलत विधान के लिए खोटा का निशान कीजिए नंबर एक कच्छ में रेगिस्तान है खरु नंबर बी धोलावीरा में मोहिन्जो दड़ों का प्राचीन स्थल है खरु नंबर त्राम कंडला खनिज संपत्ति के लिए प्रसिद्ध है खट्टू नंबर चार अंजार में जैसल तोरल की समाधि है खरु नंबर पाँच सुजन संस्था में हस्तकला का परिचय होता है खरु नंबर छ मांडवी शहर में बहत्तर झिनालय है खट्टू प्रश्न बे निम्नलिखित प्रश्नों के उत्तर लिखिए नंबर एक कच्छ के रेगिस्तान की विशेषता बताइए कच्छ में दो रेगिस्तान है छोटा रेगिस्तान और बड़ा रेगिस्तान इनमें इनमें रेत नहीं पाई जाती इसलिए ये अपनी तरह के अनूठे रेगिस्तान है नंबर बे भद्रेश्वर के जैन धाम की विशेषता बताइए भद्रेश्वर जैनों का अति प्राचीन यात्रा धाम होने के कारण प्रसिद्ध है यहाँ जैनों का 2500 वर्ष पुराना संघ संगम मर, मर से बना जिनालय है नंबर तर नारायण सरोवर की विशेषता बताएं यह अति प्राचीन और पौराणिक स्थान है कोटेश्वर यहाँ का दर्शनीय मंदिर है यहाँ सूर्योदय और सूर्यास्त के दृश्य बड़े आकर्षक होते हैं नंबर चार कंडला से नक्त्राणा तक तो कौन से धार्मिक स्थल आते हैं तो स्वामीनारायण मंदिर भद्रेश्वर हजरत शेख पीर दरगाह नंबर पाँच कच्छ नहीं देखा तो कुछ नहीं देखा ऐसा क्यों कहा गया है कच्छ गुजरात का गौरव है और दुनिया भर से लोगों के लिए किसी भी मौसम में दर्शनीय एवं आकर्षण का केंद्र है इसीलिए कहा जाता है कच्छ नहीं देखा तो कुछ नहीं देखा नंबर छह मांडवी शहर की विशेषता लिखिए मांडवी अत्यंत सुंदर बंदरगाह है यह बड़ा प्राचीन नगर है यह राजमहल पवन चौकिया तथा समुद्र तट दर्शनीय है प्रश्न नंबर त्री परिच्छेद को पढ़कर उसके नीचे दिए गए प्रश्नों के उत्तर दीजिए तो ये परिच्छेद वाची तुम्हारे प्रश्नों जवाब लिखवाना है नंबर एक नीचे दिए गए शब्दों का समानार्थी शब्द परिच्छेद में से ढूंढिए

नंबर चार रस्सी रगड़ने से कठोर पत्थर पर भी निशान बन जाता है इसका आशय लिखिए तो परिच्छेद का योग्य शीर्षक लिखिए अभ्यास का महत्व प्रश्न चार अपने जिले के किसी दो दर्शनीय स्थलों का चित्र चिपकाकर उनके बारे में संक्षेप में लिखिए जो ये नंबर एक ये आपेलु તેના વિશે પણ અહીં આપેલું છે અમદાવાદનું અક્ષરધામ મંદિર ત્યાર પછી નંબર બે અહીં તમને જે ચિત્ર આપેલું છે તેમાં આપેલું છે સાબરમતી આશ્રમ મહાત્મા ગાંધી પ્રશ્ન નંબર પાંચ દિય શબ્દ કા ઉત્તર મિલે એસી પહેલીઓ કા નિર્માણ જે પેલું છે સિતારા તો તેની પહેલી અહીં આપેલી છે નંબર બે હાથી નંબર ત્રણ ચિરાગ પ્રશ્ન નંબર છૂર્ણ કીધી આપેલી છે પ્રશ્ન નંબર સાત નિમ્નિખિત વાક્યો મેસે વિશેષણ ઢૂંકર પ્રકાર લિખીએ નંબર એક મોહન બળા દયાલુ હે दयालु गुणवाचक नंबर बे उपवन में बरगद का पेड़ बहुत पुराना है पुराना गुणवाचक नंबर धैर्यवान व्यक्ति सफलता प्राप्त करते हैं धैर्य वा... गुणवाचक नंबर चार आज बुरा हुआ है कल अच्छा ही होगा आज कल समयवाचक नंबर पांच आसमान का रंग नीला है नीला गुणवाचक नंबर छह पाँच लीटर दूध दे दो પાંચ પરિમાણ વાચક નંબર સાત ટોકરી હિન્દીમાં તમને આપેલું છે પ્રશ્ન નંબર નવ નિમ્નલિખિત શબ્દો કા શબ્દકો ક્રમે લીખીએ જોઈએ પેલું આવશે અભિવાદન અભ્યાસ ચિરાગ પ્રગતિ મહકના વિનય શાયર સંગ્રામ સંધ્યા હમદર્દ અ નિમ્નલેખિત પ્રશંસકીય શબ્દકો પડકાર લીખીએ જે તમને અહીં આપેલા છે હિન્દી અને ગુજરાતી બંને પ્રશ્ન દસ બ ઉપરુક્ત પ્રશંસકીય શબ્દો કા વાક્ય મેં પ્રયોગ પ્રયોગી જી તેમના વાક્યો પણ બનાવાના છે જે પણ તમને અહીં આપેલા છે જે તમે અહીં જોઈ શકો છો તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું જે બીજા વિષયની નવી સ્વ અધ્યયન પોથીના સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોની જરૂરથી શેર કરજો જેથી તે લોકોને આ સોલ્યુશનનો લાભ મળી રહે